चल जइबू भतरा है भुअरा रतिया महजा तू ले बेदो तनी तनी नहीं पूरा तू टोले बेदो तनी नहीं पूरा तू टोले बेदो अजी के रतिया महजा तू ले बेदो तनी तनी नहीं पूरा तू टोले बेदो का तू चल जइबू भतरा है भुअरा बो एने सुतल बाड़ लेके गिरिजी पुअरा प थोड़ा जाए पुअरा छोड़ा जाए तो भतार बरात ले आइल बदुअरा तू चल जइबू भतरा है भुअरा छोड़ा जाए मातारा रिकॉर्डिंग स्टूडियो भैया बहनी भीखा आज भर मिले के बा करह जहन चोला कोरिले नि हो रहा बात मान लो ये सोना मान लो ये सोना छोड़ा या बहम के हम बने मजबूर हो घरवा के चलते तोहसे हो तानी दूर हो भागलू कैसे हो टुआरा एने सुतल बाड़ लेके गिरिजी पुअरा प छोड़ा जाए तो बरात लेके आइल भतार बदुअरा एने सुतल बाड़ लेके गिरिजी पुअरा प छोड़ा जाए तो भतार बरात ले आइल बदुअरा तू चल जइबू भतरा है भुअरा कुछ पल औरी जान सोने हमारा रहो ससुर से फोन करबू क्रिया खा के कह क्रिया खा के कह गुड विशाल यार कर विश्वास हो मिले खाती आए हम जल्दी तोहरा पास हो फिरतेस के जइबू हुसुअरा पो एने सुतल बाड़ लेके गिरिजी पुअरा प छोड़ा जाए तो भतार बरात ले आइल बदुअरा एने सुतल बाड़ लेके गिरिजी पुअरा प छोड़ा जाए तो भतार बरात ले आइल बदुअरा रतिया महजा तू ले बेदो तनी तनी नहीं पूरा तो ले बेदो का तू चल जइबू भतरा है भुअरा बो एने सुतल बाड़ लेके गिरिजी पुअरा